तो जय जोहार संगवारी हो। गाइस, आप मन, उम्मीद करत हों कि आप मन बहुत बढ़िया, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। और आज के ब्लॉग ला चालू करत हंव मैं यहाँ शाम से। आज हरे 17 अक्टूबर, कल 18 तारीख के धनतेरस हवय, है ना। तो अभी शॉपिंग वॉपिंग कुछ भी नहीं होय संगवारी हो, और अभी जाबो हमन ह शॉपिंग करे बर। और ये रहा मोर ड्रेस नया वाला। और अभी बनावत हंव मैं यहाँ पास्ता। ये देख सकत हो संगवारी हो, अभी मैं बनावत हंव पास्ता। ये देखो, लाइट बंद हो गे रहिस हे, तहान सोचे हंव कि ब्लॉग चालू कर लेत हंव, ऐसे करके लाइट आइस त। ये देख सकत हो। और ये ला संगवारी हो, आप मन ला बताए बर भुला गे रहे हंव, ये ला ले हन सुहेला के मेला गे रहे ना, मेला बोलथंव नवरात्रि में ये सब्जी काटे के ले हन। और एक ठो अउ ले हवन संगवारी हो, ये ला ले हवन वहाँ। ये देख सकत हो, मतलब पति देव ह जिद करिस हे, ले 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 कहिके, तब ले हंव। ऐसे तो मोर हाथे काफी हे, मोर चाकू ही काफी हे काटे बर। मोला ज़्यादा शौक रहिथे इसने सब चीज़ के, कि इसने चीज़ रहिथे जैसे बार, तो ये नाम से ले हवंव। बाकी मैं तो मोर हाथ में ना सिर्फ चाकू रहना चाहिए, तब मैं कतको का सब्जी काट दंव, हंसिया में नहीं काट सकंव, हंसिया में काबर कि ना हाथ कटा जाथे मोर, तेकर नाम से। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, मिलथन थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, हमन ह शॉपिंग करने के लिए निकल चुके हैं, पलक के कार में बैठे हैं, देख सकत हो। अरे हिया है सो गे। वाह, कितना अच्छा लगा थे दुकान है, यहाँ मिल जाही है पलक फैंसी। हाँ, चलो, कहाँ जाबो सबसे पहले? नहीं, वो नहीं पाओ, हाथ कैसे लगत क्योंकि संगवारी हो, का क्या लेना है खुदे समझ नहीं आवत है, मार्केट तो आ गए हैं। तो चलो, सबसे पहले लेबो चप्पल, सैंडल, है ना। चलो। दीदी। ऐसने टाइप के दिखात हूँ, अच्छा लगी है। यही आई दीदी, अउ अउ नहीं है? नहीं। ठीक है ना? हाँ, अच्छा लगा। सूट। साइज देखे हैं? हाँ, 8 नंबर है दोनों। नहीं जी, अच्छा नहीं लगा था। कितने कितने तक चलता है? हम लोग जो पसंद आएगा वो लेंगे, कितना का बताओ? 450 रुपये चालू है। 2500 का तो खत्म, आपको इतना अलग। एकदम तो नहीं है, एकदम थोड़ा सा मोटा चाहिए। कितना का है? लेबे कितना दी? कामा? दुकान लेबे तो। ज़्यादा दे सकते, 25। देख सकत हो संगवारी हो, जगह ना हिया उठ चुके हैं सो के, और ना एकर दांत ला दिखावत हों आप मन ला, कितना बड़े बड़े हे। दिखा तो बेटा। दिखा ना, खिड़की खोल के रोथे है। दांत को, अपने दांत को दिखा ना। संगवारी हो, कल आए हैं शॉपिंग करके, ओकर बाद हमन ह खाना वाना खा के सो गया। क्यों रो रही है? क्यों रो रही है? ये देखो, ये देखो, रो रही है, देख। तो संगवारी हो, शॉपिंग वॉपिंग करके आए, कर खाना वाना खा के सो गए। तो चलो, आज आप मन ला दिखा देथंव, फिर वीडियो डालहूँ अभी मैं यहाँ। और ब्लॉग में बने रहो। चलो संगवारी हो, बैक कैमरा से आप मन ला दिखावत हों मैं काय काय ले हूँ। तो ये ले हवंव सूपा, देख सकत हो, वो वाला नहीं ले हूँ, एला ले हूँ चल के टाइम पास, टाइम पास। ए हिया, ओकर बाद ये देख सकत हो संगवारी हो, ये वाले बाउल ले हूँ दो ठो, एक छोटे एक बड़े हे साइज में। ये 50 रुपया पड़िस हे और ये 60 रुपया पड़िस हे, देख सकत हो, है ना। मस्त हे, एकर क्वालिटी एक नंबर हे। मैं बहुत झन के घर में देखे हूँ, अच्छा रहिथे। ये देख सकत हो, दो ठो बाउल हे और ये दो ठो हेबे संगवारी हो। एला ना कुछ कुछ सामान वाला ना ऑर्गेनाइज करके रखे बर मैं ह मंगाए हवंव। मोर करा अउ हेबे इसने ही, तो ये एकदम अच्छा काम आथे, एक नंबर हे। दो पीस हेबे, ओकर बाद ये वाला डस्टबिन ले हव, एला खोल के दिखावत हव। देख सकत हो संगवारी हो, ये डस्टबिन खुल के कुछ ऐसे खुलथे हा, ये दे से फेंक सकत हो कुछ भी चीज ला। ये दे, मतलब बहुत दिन के इसने वाला शौक रहिस हे, फाइनली मिल गे मोला, 40 रुपये मात्र रुपये में मिल गे ये वाला डस्टबिन हे, ये देख सकत हो। ठीक है, ये हा ऐसे पलटथे कि नहीं, नहीं पलटा है, ये दे, मस्त है। किचन में रखे बर मंगाए हव संगवारी हो। ओकर बाद हे ये वाइपर ला ले हव किचन के पानी साफ करे बर, प्लेटफॉर्म में से इसे। ओकर बाद हे मा ये सिंक ला क्लीन करे बर, और ये फिर ये बा टीका वीका हे बे, अभी पूजा उजा करना हे त। और ये ले हव टोकरी, बड़े से टोकरी हे। ये कितना रुपये पड़िस हे? 30 रुपये या फिर 40 रुपये पड़िस हे ये हा। एमा ना ऐसे सब्जी रखे बर संगवारी, मोर करा सब्जी रखे बर कुछ नहीं है, मतलब एदे धोए लागथे ना बाजार से लाबे त, तो सीधा इही में उलद दे, ओकर बाद धो के रख दे इसे टाइप से। तो कुछ ऐसे है। एमे ना दे जगह ना तीन चार जगह लहू छेदा करहूँ, तहान ना पानी अच्छा से निथरही। और ले हवं रंगोली, ये देख सकत हो, और हिया के डायपर। कैसे हिया? तो दिखा ना, तोर दांत ला दिखा तो, दांत ला दिखा बेटा, तोर दांत ला, दांत ला। कितना बड़े जुड़े है। आ बेटी, मोरे बेटी, आ मोरे दिखा। बेटी, मोरे दुलौरी। दिखा हिया तोर दांत ला, दिखा, दिखा, दिखा। दिखा दे बेटा, दिखा दे, तोर दांत ला दिखा दे, सुत के दिखा दे, सुत के दिखा, दिखा। दिखा, आ दे, देखो कितना बड़े बड़े दांत हिया के। बहुत बड़े बड़े दांत हे। नीचे बस के नान नान हे, एकर बाद बड़े बड़े। बेटी, मैं तो कतको प्यार करथों बेटी, मोर से प्यार करना मोर बेटी, अरे मोर चलो नहाएगी हिया। अरे मोर बेटी, अरे मोर बेटी, अरे मोर बेटी। अरे मोर बेटी, मोर बेटी, मोर बेटी, मोर बेटी, मोर बेटी। चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। कैसे लागिस कमेंट करके जरूर से बताओ। सबसे सुंदर बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।